ए जी सुनी ना। तो आए बिना देरी किए सीख ली कुछ नया नया। तो आज का सीखे के बा बहुत ही खतरनाक। जौना के सुनते नु मेहरारू कही क्यों मेरे सैया सुपरस्टार। तो आज सीखे के बा एडवांस ट्रिक स्पोकन के। तो जैसे देखिए हमनी के नु बहुत पहले से एगो पैटर्न लेके पड़ रहनी सा। जौना के कि अंग्रेजवा सब बानू वो अपना तरीका से बोल रहे सो और बुझाला कि ये अंग्रेज बोलता आ हई देहाती बोलता। तो देखियो मैं अंतर का बा। जैसे हमनी के कहे के बानू कि आ, हम समोसा खाए के चाहतानी, है ना, हमार चाहत बाटे समोसा खाए के। तो नॉर्मली क्या कहल जाला, आई वॉन्ट टू ईट रिसोलेज, मतलब हमरा समोसा खाए के चाहतानी। एकरे के अब वन टू के क्या कर दी, मिक्स कर दी और ओकरा एक कॉन्ट्रैक्ट बना दी। तो एडवांस लेवल पे जब अंग्रेज बाटे उ क्या कहला सो, आई वांट ईट रिसोलेज, आई वांट ईट रिसोलेज, वन टू मर्ज हो गए बन गए वाना। तब आज से ई वाला बोले के बा, ठीक बा। इसी बा ऐसे सॉरी, यही तरह अगर कहे के बाटे कि आ, ऊ जौन एगो लड़की बिया ऊ एगो पत्र लिखे जातिया, ऊ एगो पत्र लिखे जातिया, चाहे ऊ एगो पत्र लिखे वाली बिया। तो एकरा के हमनी कहल जाला नॉर्मली क्या कहल जाला, शी इज गोइंग टू राइट अ लेटर, शी इज गोइंग टू राइट अ लेटर। ओकरे के अब एडवांस लेवल पे अंग्रेज वाला सन के क्या कहे के बा, शी इज गोना राइट अ लेटर, गोइंग टू मिला के बन जाएगी गोना। शी इज गोना, गौना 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 ना गोना, शी इज गोना राइट अ लेटर। यही तरह जैसे कंपनी कहे के बा कि अ, हमरा के कुछ स्पेशल करे दी, हमरा कुछ विशेष करे दी। तो कहल जाला नॉर्मली कि लेट मी डू समथिंग स्पेशल, लेट मी डू समथिंग स्पेशल। एकरे के अब देखी अब एडवांस लोग अंग्रेजवा सब का कहल सो, ले मी डू समथिंग स्पेशल, लेट और मी के मिला दल सो, कह दो ले मी डू समथिंग स्पेशल। तो आज से ये वाला अंग्रेजी बोले के बा। और ऐसा खतरनाक खतरनाक सीखे खातिर अब देखिए हम तो कहेम ना कि रुआ चैनल के सब्सक्राइब करी, लेकिन अगर वो चाहत कि जैसे वीडियो डबले नु और वो लगे पहुंच जाए तो ओकरा खातिर चैनल सब्सक्राइब करके आ नोटिफिकेशन ऑल वाला दबा दी ताकि सबसे पहले नोटिफिकेशन पहुंच जाए। अब वीडियो पसंद हो गई लोग के तो लाइको कर देम और पूरे दुनिया में शेयर कर देम। सो थैंक्स फॉर वॉचिंग।